जय माता दी, हर हर महादेव। आप सबकी बेटा भाई सत्य मुर्मा हमारा तरफ से आप सबकी बहुत ही ढेर सारी शुभकामनाएं एवं बधाई बटे ई आज के महाशिवरात्रि के कैसन बनी जरा वह सब आशा न पूर्ण विश्वास होकर फिर वह सब अच्छा होकर मस्त होकर स्वस्थ होकर। तो आप सबके बता दिहल चाहतनी कि बहुत ही खुशी की बात बाटे कि बहुत ही दिन के बाद में आज हम आप सबके बीच में ये वीडियो लावा तनी जा। आशा नहीं के पूर्ण विश्वास बाटे कि रउआ सबकी वीडियो पसंद होगी। तो आप सबके बता दी कि कुछ छोट सा चर्चा करे खातिर ये वीडियो में रउआ सबके बीच में बनावा तनी। तो रउआ सब प्यार दुलार आशीर्वाद जरूर दे। तो आप सबको बता दी मेन उद्देश्य ई बा वीडियो के कि हमारे एक गाना बाटे बहुत ही प्यारा सा गीत रिलीज भइल बाटे एवरग्रीन फिल्म भोजपुरी धमाका से, जे कि गाने का टाइटल है अंग अंग दहिया के टूटे बदन। बहुत ही प्यारा सा सॉन्ग है और आप सबके बीच में मने ऊपर लिंक हमनी के डाल दे हम जा, तो जैसे वो सब देख ली जा और ढेर सारा के प्यार दुलार आशीर्वाद दे रहल बानी। और ये रउआ सब प्यार दुलार आशीर्वाद दे के बा कहे से कि रउआ सबके बगैर तो केहू कलाकार या केहू आर्टिस्ट आगे बढ़िए नहीं के सकत। सत्य मुर्मा ऑफिशियल के रउआ सब ऐसे ही प्यार दुलार आशीर्वाद बनौले रही। तो रउआ सबके हम गाना थोड़ा गाना के पोस्टर और गाना दिखा दी हम चाहतनी। अभी एक सेकंड रुक जाइए थोड़ा। तब हम चाहतनी कि रहल हमार गाना जो कि नगरी रिकॉर्डिंग स्टूडियो से भइल है। अब वो सब देख ली, बहुत ही प्यारा सा सॉन्ग बाटे आपके बीच में। रिलीज भइल है एवरग्रीन फिल्म भोजपुरी धमाका से। बहुत ही अच्छा गीत मने रिकॉर्ड भइल और ये चला था अभी मार्केट में। मने बहुत ही रउआ सब के प्यार आशीर्वादों पे मिला था। तो अभी अंशिका म्यूजिक वर्ल्ड के माध्यम से रउआ सब के बीच में होली के बहुत सारा धमाका सुने के मिली, देखे के मिली। तो रउआ सब के बीच में हम कहनी कि कुछ अपडेट लावल जाओ, मैंने कुछ रउआ सब से बात करल जाओ। तो आशा नहीं कि पूर्ण विश्वास बाटे कि रउआ सबके ये वीडियो पसंद आई। अगर वीडियो अच्छा लगे तो प्लीज वीडियो के लाइक करिए, शेयर करिए एंड हमारा चैनल सत्य मुर्मा ऑफिशियल के रउआ सब सब्सक्राइब करी। और ये आप सबके बता दी एक ठोर और हमनी के बड़ भैया बने राइटर अर्जुन भारती, उनका एगो चैनल बा अर्जुन भारती एंटरटेनमेंट, ओकरो के रउआ सब सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी। फिर मिला था नेक्स्ट वीडियो में रउआ सबके। तब तक के लिए नमस्कार, प्रणाम, जय माता दी, हर हर महादेव।